नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 74 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दा मकसद जेह्ड़ा ऐ, दिन प्रतिदिन जेह्ड़ा ऐ, ओह् सार्थक होआ करदा ऐ। जो पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पैह्ले भाग दे विच सोचदा हा कि डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दी सेवा करनी, मां बोली डोगरी दे चरणें दे विच अपना जेह्ड़ा ऐ प्रयास करना, उसी अज्ज सफल स्वरूप जेह्ड़ा ऐ ओह् मिला करदा ऐ तुंदे सारें दे सैह्योग दे कन्नै, तुंदे सारें दे प्यार दे कन्नै। ते मित्रो, अज्ज दा एह् 74वां भाग इक बड़ा गै विशेष भाग ऐ, क्योंकि इस भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ओह् हस्ती मेरे लेई बी मेरा आदर्श ऐ। और मते बारी तुसें दिक्खेआ कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा जिसलै अस कोई बी भाग करदे हे ते ओह्दे बिच इक कमेंट औंदा हा मेरे बड्डे भ्राऽ शशि पाल जी दा, जिंदी अज्ज असें जीवन दी पूरी मेहनत, संघर्ष, परिश्रम तुंदे कन्नै सांझा करना ऐ। ते उंदे कमेंट औंदे हे और कमेंट दे माध्यम दे कन्नै मता सारा मेरा मनोबल बधाया, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा मान बधाया। और अज्ज दे इस भाग दे विच अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ तुंदे कन्नै सांझी करने गितै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आए दे न शशि पाल शर्मा जी, जेह्ड़े कि इक बड़े गै प्रसिद्ध समाज सेवक और ओह्दे कन्नै कन्नै गै एह् सरपंच न उधमपुर जिले दी पंचायत कांबलडंगा दे। ते सारें कोला पैह्ले अस स्वागत करने आं शशि पाल जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। नमस्कार संदीप जी, बहुत बड़ी अच्छा लग्गेआ थुआढ़े कन्नै मलाटी अज्ज मेरी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बिच। क्या बात ऐ शशि पाल सरपंच जी, और मैं आखगा कि बड्डे भ्राऽ ओ तुस, और तुंदा जेह्ड़ा ऐ स्वागत करदे होई अस मता सारा गर्व मसूस करा करने आं। और गर्व इस चीज दा ऐ कि जेह्ड़ा तुंदे जीवन दा संघर्ष ऐ ओह् मता कड़ा ऐ। और साढ़े पेज दा जेह्ड़ा मकसद ऐ ओह् ऐ कि आई दी शख्सियत दे बचपन थमां लेइयै उंदे उस दौर तक दा, जिस दौर दे विच ओह् इसलै कम्म करा करदे न, उस दौर तक दा संघर्ष जीवन दा जेह्ड़ा ऐ ओह् अपने दर्शकें दे कन्नै सांझा करने आं। और शशि पाल जी, अस तुसेंगी सनाना चाह्न्ने आं कि साढ़े पेज दा मकसद ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे विच सेवा, मां बोली डोगरी दे चरणें दे विच समर्पण। ते अस कोशिश करने आं कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच तुंदे नेही समाज सेवा करियै अपना जीवन जेह्ड़ा ऐ, अपने जीवन दा कर्तव्य जेह्ड़ा ऐ, उसी नभाए दा होऐ, उ'नेंगी अस पेज दे उप्पर लेइयै औन्ने आं, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, अपने दर्शकें कन्नै सांझी करने आं। ते अज्ज दे 74वें भाग दे विच अस तुंदा स्वागत करा करने आं। ते किश सवाल शशि पाल सरपंच जी तुंदे कन्नै असें करने न। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम इक सनेहा। बिल्कुल जी, पूरी। ते लओ जी मित्रो, दोस्तो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 74, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते पैह्ला सवाल शशि पाल सरपंच जी तुंदे कन्नै। पैह्ले सवाल दे विच शशि पाल जी, अस तुंदे कोला दा पुच्छना चाह्न्ने आं कि शशि पाल सरपंच होर जेह्ड़े कि इक बेहतरीन समाज सेवक, इक प्रसिद्ध समाज सेवक और इक प्रसिद्ध, जे आखी सकने आं कि इसलै जिला उधमपुर दे इक बड़े गै मशहूर सरपंच कांबलडंगा पंचायत दे, अस पुच्छना चाह्न्ने आं कि तुंदा जन्म स्थान कुस डुग्गर प्रदेश दे ग्रां दी मिट्टी गी सौभाग्य प्राप्त होया तुंदे जन्म स्थान दा, और जिस मिट्टी दे उप्पर तुसें अपने बचपन दियां सारियां खेढां खेढी दियां न, असेंगी, साढ़े दर्शकें गी जेह्ड़ा ऐ, तुस अपने जन्म स्थान दे कन्नै अवगत करवाओ, ते ओह्दे कन्नै गै ओह् शख्सियतां जिनें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दे विच इक बेहतरीन कार्य करने गितै अज्ज जेह्ड़ा ऐ लाए दा ऐ और तुस उंदा दित्ते दा कर्तव्य जेह्ड़ा ऐ उसी बेहतरीन तरीके दे कन्नै नभा करदे ओ। अपने माता पिता दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ ते ओह्दे कन्नै गै तुंदे जीवन दी इक महत्वपूर्ण कड़ी, तुंदियां धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी। मैं समझी सकना कि शायद उंदे सहयोग दे बगैर तुस इस कार्य गी करने दे विच सफल नहीं होई सकदे। ते तुसें अपनी धर्म पत्नी जी दा बी नांऽ असेंगी सनाना ऐ। सारें कोला पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च सनाओ, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ और अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ। शशिपाल जी। नमस्कार जी, मैं मोंगरली कैंबल डंगा पंचायत दे ग्रां पौंदा, उत्थै मेरी जन्मभूमि ऐ। ते कर्मभूमि मेरी तुसें पता गै बालनगर। ते मेरे पिता हुंदा नांऽ श्री तारा चंद और माता हुंदा नांऽ श्रीमती विद्या देवी और मेरी धर्म पत्नी दा नांऽ ऐ श्रीमती लक्ष्मी देवी। क्या बात। शशिपाल जी, तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया कि तुंदा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, ओह् मोंगरली ग्रां ऐ, जेह्ड़ा कि मशहूर ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच, क्योंकि उत्थै इक बड़ा गै मशहूर वानप्रस्थ आश्रम ऐ। और वानप्रस्थ आश्रम दे बिच मते सारे साढ़े जेह्ड़े देश भर थमां दा लोक उत्थै औंदे न और केई किस्म दियां समाज सेवा बी ओह् वानप्रस्थ आश्रम और खासकर तुंदा जेह्ड़ा मोंगरली ग्रां, जेह्ड़ा तुंदा कांबल डंगा पंचायत ऐ, ओह् देआ करदा ऐ। ते उस ग्रां दे विच तुंदा जन्म होया। मैं सारे डोगरी प्रेमियें गी सनाना चाहगा कि इक बड़ी गै बड्डी पंचायत और बड़ी गै खूबसूरत पंचायत ऐ कांबल डंगा पंचायत, जित्थां दे सरपंच न शशिपाल जी। और शशिपाल जी, तुसें सनाया कि तुंदे माता पिता, तुंदे पिता जी दा नां श्री ताराचंद जी। श्री ताराचंद जी, अगर साढ़ा एह् कार्यक्रम तुंदे पिता जी दिक्खा करदे न, सारे कोला पैह्ले ते मैं चरण वंदना करगा, नमस्कार करगा तुंदे पिता जी गी और उंदे आशीर्वाद गी, जेह्ड़ा उ'नें तुसेंगी आशीर्वाद देइयै सफलता दा इक बड़ा बड्डा कर्तव्य तुसेंगी सौंपेआ कि जाओ डुग्गर प्रदेश दे विच समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाओ, मां बोली डोगरी दा प्रचार करो, मां बोली गी घर घर पजाओ। एह् तुसेंगी कर्तव्य सौंपेआ और तुस बेहतरीन तरीके दे कन्नै उंदा आशीर्वाद दा सदुपयोग करा करदे ओ। एह्दे लेई अस तुंदे पिता जी श्री ताराचंद जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते शशिपाल जी, जिसलै असें तुंदा परिचय खंगालेआ हा, जिसलै असें तुंदे जीवन दे बारे च पता करने दा प्रयास कीता, ते असेंगी पता लग्गेआ कि तुसेंगी जन्म देने आह्लियां तुंदियां माता जी श्रीमती विद्या देवी जी इसलै इस दुनिया दे विच नेईं ऐ और काफी समें थमां दा ओह् जेह्ड़ा ऐ इस संसार गी छुड़ियै परमात्मा दे चरणें दे विच लीन होई दियां न, परमात्मा दे चरणें दे विच चली दियां स्वर्गीय श्रीमती विद्या देवी जी। ते सारे कोला पैह्ले ते अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गे एह् अरदास करने आं कि तुंदियां माता जी श्रीमती स्वर्गीय विद्या देवी जी गी अपने चरणें दे विच परमात्मा स्थान देऐ, उंदी आत्मा गी शांति देऐ और तुंदी माता जी दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ ना, ओह् निरंतर तुंदे सिरै दे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै। और तुस जिस तरीके दे कन्नै समाज सेवा करा करदे ओ, इस्सै तरीके दे कन्नै लगातार अगड़े बी समाज सेवा देइयै लोक हित दे विच कार्य करदे र'वो, समाज हित दे विच कार्य करदे र'वो, राष्ट्र हित दे विच कार्य करदे र'वो। ते एह् अरदास जेह्ड़ी ऐ अस परमात्मा दे अग्गें करने आं। ते शशिपाल जी, हून आई गल्ल तुंदी धर्म पत्नी जी दी कि तुंदियां धर्म पत्नी जेह्ड़ियां न, मैं समझी सकना कि शायद उंदे सहयोग दे बगैर तुस कोई कार्य भी करने दे विच सफल नहीं होई सकदे हे। चाहे ओह् समाज सेवा ऐ, चाहे ओह् केह् आखदे सरपंची ऐ। ते तुंदी धर्म पत्नी जी दा पूरा सहयोग जेह्ड़ा ऐ, तुंदी इक सफलता दा बड़ा बड्डा मार्ग ऐ। ते अस स्वागत करने आं श्रीमती लक्ष्मी देवी जी दा, धर्म पत्नी श्री शशिपाल सरपंच जी। ते अगर लक्ष्मी देवी जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते अस उंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और मुबारक दिन्ने आं लक्ष्मी देवी जी तुसेंगी कि तुंदे सहयोग दे कन्नै अज्ज शशिपाल सरपंच हुंदा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे बिच हर इक दी जुबान दे उप्पर ऐ। इंदी समाज सेवा दी बदौलत, इंदे बेहतरीन जीवन दा जेह्ड़ा इंदा इक स्वरूप ऐ, ईमानदारी और बेमिसाल ईमानदारी दी बदौलत अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बड़े इज्जत और मान दे कन्नै इंदा नांऽ लैता जंदा ऐ। एह्दे पिच्छे तुंदा सहयोग जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा लाजमी हा और तुसें सहयोग देइयै अज्ज मान बधाए दा ऐ शशिपाल सरपंच हुंदा। और अस तुंदे कोला दा इ'यै आशा करने आं कि अगड़े बी तुस इस्सै तरीके दे कन्नै सरपंच साहब दा जेह्ड़ा सैह्योग करदियां रौह्गियां, क्योंकि इंदी समाज सेवा दी मती सारी जरूरत ऐ राष्ट्र गी, समाज गी और उ'नें लोकें गी जि'नेंगी केई किस्म दियां परेशानियां न और उंदी परेशानियें दे हल करने गितै शशिपाल सरपंच होर दिन रात कम्म करदे न। ते अस मता मता स्वागत करने आं श्रीमती लक्ष्मी देवी जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। शशिपाल जी, एह् ते गल्ल होई तुंदे शुरुआती जेह्ड़ा तुंदे जीवन दा, तुंदे बचपन दा, कुस ग्रां दे विच तुंदा जन्म होया, तुंदे माता पिता दा नां और तुंदी धर्म पत्नी जी दा नां, एह्दे कन्नै तुसें अवगत करवाया साढ़े सारे दर्शकें गी। हून अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि शशिपाल सरपंच होर जेह्ड़े कि इक प्रसिद्ध समाज सेवक न, जिनें अपनी समाज सेवा दे कन्नै केईं गरीब लोकें दी मदद करियै उ'नेंगी उंदी परेशानियें कोला दा निजात दिलाई और निरंतर दुआ करदे न, उंदी योग्यता दे बारे च अस पुच्छना चाह्न्ने आं कि शशिपाल सरपंच हुंदी योग्यता, उंदा जेह्ड़ा पढ़ाई दी शुरुआत ऐ, जेह्ड़ी ऐ, ओह् कुस स्कूलै थमां होई, कुस स्कूलै दे बिच शशिपाल सरपंच हुंदा पैह्ली क्लास दा दाखला होया और पूर्णतया शिक्षा जेह्ड़ी ऐ शशिपाल होरें कुत्थै तक्कर लैती दी ऐ और कुस स्कूलै दा लैती दी ऐ, जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ शशिपाल जी। में पंजमीं तगर पढ़ेआ प्राइमरी स्कूल बालनगर। जी। ओह्दे बाद च अठमीं तगर पढ़ेआ में कालटा स्कूल। क्या बात। गौरमेंट हाई स्कूल बनी दा अजकल, पैह्लें मिडल स्कूल था, कालटा ऐ। ओह्दे बाद बडोला पढ़ेआ में 10वीं तगर, 12वीं में गढ़ी दा कीती, हायर सकैंडरी स्कूल गढ़ी। ओह्दे बाद में 2 साल कालेज लाए, डिग्री कालेज लाए। क्या बात है। फाइनल निं बीए कर सकेआ कि घरै दी कोई परेशानी, ओह्दी बजह कन्नै मेरी माता होर बमार होई गेइयां, में पढ़ाई छड्डना पेई, मतलब 2 साल लाए कालेज, फाइनल निं करी सकेआ, त्रीया साल निं लाई सकेआ। क्या बात है शशिपाल जी, एह् तुं'दे जीवन दा संघर्ष गी ना जेह्ड़ा ऐ, एह् उजागर करा करदी ऐ। एह् गल्ल जेह्ड़ी तुसें कीती ऐ कि थुआढ़ा जीवन दी पढ़ाई दी जेह्ड़ी शुरुआत होई, ओह् प्राइमरी स्कूल बालनगर थमां शुरू होई, ओह्दे बाद तुस हाई स्कूल कालटा दे बिच चली गे, जित्थां तुसें अठमीं तक दी अपनी पढ़ाई हासल कीती। ओह्दे बाद तुस बडोला, जेह्ड़ा अजकल हायर सकैंडरी स्कूल ऐ, उत्थै जाइयै तुसें 10वीं तक दी शिक्षा हासल कीती। ओह्दे बाद तुस हायर सकैंडरी जेह्ड़ा गढ़ी ऐ, उत्थुआं दा तुसें 12वीं दी शिक्षा हासल कीती। लेकिन मनै दे बिच इक टीस रेही, मनै दे बिच इक खीझ रेही कि कालेज दी तुस पढ़ाई अपनी पूरी नेईं करी सके। घरै दियां दिक्कतां, घरै दियां परेशानियां, और खासे तौर दे उप्पर तुसें सनाया कि तुंदियां माता जी जेह्ड़ियां हियां, उसलै उंदी सेह्त ठीक नेईं ऐ ही, जेह्दे कन्नै तुस डिग्री कालेज दे बिच अपनी डिग्री जेह्ड़ी ऐ उसी पूरी नेईं करी सके, और 2 साल तुसें कालेज दे बिच लाए, लेकिन फाइनल जेह्ड़ा तुस नेईं करी सके। ते लेकिन में शशिपाल जी तुसेंगी आखना चाहगा कि कालेज दी पढ़ाई तुसें पूरी नेईं कीती, लेकिन जेह्ड़ी समाज सेवा दा तुंदा इक जज्बा ऐ ना, ओह् थुआढ़ी पढ़ाई गी बड़ी उप्पर लेइयै जंदा। तो क्योंकि पढ़ाई कोला उप्पर होंदे न संस्कार, पढ़ाई कोला दा उप्पर होंदे न इंसान दे अंदर दे भाव, जेह्ड़े समाज हित दे बिच जान, जेह्ड़े राष्ट्र हित दे बिच जान, जेह्दे कन्नै लोक हित होई सकै। ओह् तुंदी पढ़ाई बड़ी उच्ची ऐ, अस ओह्दी कदर करने आं। और तुस दिक्खा करदे ओ कि मते सारे साढ़े जेह्ड़े दर्शक न, तुस दिक्खा करदे कि निरंतर साढ़े कन्नै जुड़दे जा करदे न, और केई कमेंट जेह्ड़े न, ओह् तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै आवा करदे न। ते असें सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ, उंदा बी स्वागत करना ऐ। लेकिन पैह्ले जेह्ड़े न, किश सवाल जेह्ड़े न, ओह् अस करा करने आं, ताकि ज्यादा कोला ज्यादा तुंदा परिचय जेह्ड़ा ऐ, साढ़े दर्शकें तक्कर पुज्जै। शशिपाल जी, पढ़ाई दा स्तर थुआढ़ा जेह्ड़ा रेहा कि तुसें कालेज तक जेह्ड़े 2 साल कालेज बी लाए, कालटा दे बिच बी तुसें शिक्षा हासिल कीती, बालनगर दे बिच बी कीती, ओह्दे बाद बड़ोला हाई सकैंडरी ऐ जेह्ड़ा, उत्थै बी तुसें शिक्षा हासिल कीती और हायर सकैंडरी गढ़ी थमां बी कीती। माता जी दी सेह्त ठीक नेईं होने दी बजह कन्नै शिक्षा पूरी नेईं करी सके। केह् गल्ल होई ही माता जी दी? कोई ऐसी केह् परेशानी बनी ही उसलै? ब्रेन ट्यूमर बनी दा उ'नेंगी। जी। फिर असें सीएमसी लुधियाना ऑपरेशन करवाया, ओह्दे बाद 2 साल ठीक रेहियां, फिर दोबारा ओह् बनी गेआ ते ओह्दे कारण। किन्नी देर होई माता जी गी इसलै गेदे? 20 साल हो गए, 2002 दी गल्ल ऐ। कुछ माता जी दे जाने दे बाद जिंदगी दे बिच किश गैप आई गेआ होना, किश ऐसा आई गेआ होना कि जि'यां इ'यां लगदा होना कि जिंदगी अधूरी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। खुशी मनाने दे बड़े मौके औंदे, लेकिन बनदी गै नेईं। क्या बात। मतलब, हर साह् कन्नै मां दा, मतलब, आंदा, याद आंदी, हर साह् कन्नै। क्या बात है, क्योंकि मां इक ऐसा रिश्ता है ना, जेह्ड़ा जीवन दे बिच जिसने जन्म देइयै पैह्ला अक्खर गै जेह्ड़ा ऐ ना बच्चे दी जबान दे उप्पर मां औंदा ऐ। और तुसें आखेआ कि 20 साल होई गे माता जी गी इस दुनिया दे बिच्चा दा गेदे, ते तुं'दे लेई ते इक बड़ी बड्डी, में आखगा कि इक बड़ा बड्डा सदमा ऐ, बड़ा बड्डा सदमा ऐ। लेकिन फ्ही बी तुसें अपने जेह्ड़े ओह् भाव हे, जेह्ड़ा थुआढ़े अंदर जज्बा हा, ओह् जज्बा निं छड्डेआ कि असें इस गैप दे कन्नै गै निं जुड़े दे रौह्ना। मां दा प्यार जेह्ड़ा ऐ, हमेशा उसी अपने दिलै दे बिच लेइयै तुस निरंतर समाज सेवा आह्ले पासै जुड़े दे रेह्। शशि पाल जी, तुस सनाया कि 20 साल होई गे तुं'दी माता जी गी इस दुनिया दे बिच्चा दा गेदे, उस परमात्मा दे लोक दे बिच। शशि पाल जी, इस समाज सेवा दी सोच जेह्ड़ी ही, समाज सेवा दा जज्बा जेह्ड़ा हा, एह् कदूं दा तुं'दे दमाग दे बिच आया? क्योंकि निक्के होंदे गै मां दा साया जेह्ड़ा ऐ सिरै दे उप्परा चली जाना बच्चें दे लेई इक बड़ा बड्डा सदमा होंदा। उस सदमे थमां बाहर निकलने च बड़ा समां लग्गी जंदा। ते अस दिक्खने आं कि बड़े चिरै थमां तुस समाज सेवा करदे आवा करदे। इस समाज सेवा दी शुरुआत कदूं थमां कीती? कदूं थमां दा तुं'दे अंदर एह् सोच आई कि में समाज सेवा करनी ऐ? क्या एह् बचपन थमां दा तुं'दा शौक हा जां जिसलै तुस संपन्न होई गे उसलै तुसें एह्दी शुरुआत कीती? शशि पाल जी। एह् बचपन कोला कोई ऐसा इक, जि'यां आखदे नी डोगरी, कोई ऐब टाइप ऐ, बचपन कोला गै मतलब। अच्छा। की के साढ़े ग्रां बिच, साढ़े मतलब ग्रां म्हल्ले जेह्ड़े बी कोई मशीना पर जंदे, चक्की पर जाना, मतलब आटा लेइयै, में आपे अपने ग्रां म्हल्ले दा ना, जी। जेह्ड़े बजुर्ग होंदे, जिंदे घर अग्गें पिच्छें गेदे कम्म करने गी, मुड़े छुड़े बगैरा, उ'नेंगी में आटा चक्की बगैरा, चक्की दा प्याहियै दिंदा रेहा। क्या बात है। ते होर कोई निक्के मुट्टे कोई फंक्शन होने, मतलब पैह्ले दिन गै जाना उठी कम्म करने गी। जी। पानी भरना बौलियें दा, दिन रात कम्म करी करी, जिंदा कोई फंक्शन होऐ जां कोई कुसै कारज सुआरने। क्या बात है। ते कारज सुआरदे आवा करदे तुस बचपन थमां गै। अज्ज बी लोकें दे कारज सुआरा करदे ओ, जरूरतमंद दी जरूरत जेह्ड़ी ऐ, ओह् पूरी करा करदे ओ। शशि पाल जी, एह् ते तुसें सनाया कि किस तरीके दे कन्नै तुसें गी एह् बचपन थमां गै शौक हा। बचपन थमां गै शौक हा कि कुसै गी बी अगर किसे किस्म दी कोई परेशानी ऐ, कुसै दा बच्चा घर निं ऐ, ते बचपन दे बिच केह् करी सकदा? दिक्खो, इक कार्यक्रम दा मकसद जेह्ड़ा ऐ, ओह् सार्थक होंदा ऐ। साढ़े कार्यक्रम दा मकसद ऐ इक सनेहा कि अज्ज दी शख्सियत दे राहें कोई बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें तक्कर पुज्जै और खासकर युवा पीढ़ी तक्कर दा, क्योंकि इक युवा सरपंच न शशि पाल जी, और युवा पीढ़ी तक्कर दा इंदा सनेहा बेहतरीन पुज्जी सकदा ऐ कि बचपन दे बिच गै इंदे अंदर इक सोच ही, इक जज्बा हा कि कुसै दी कोई दिक्कत होऐ, मेरे राहें अगर ओह् हल होई सकै ते मेरा बड़ा बड्डा सौभाग्य होग। ते इ'नें सनाया कि ज्यादा केह् करी सकदा हा बच्चा, कुसै दी मुश्कल ऐ कि ओह् चक्की दे उप्पर कोई आटा निं पजाने जाई सकदी, अगर कोई माता भैन परेशान ऐ कि उं'दे घरै दे बिच अगर कोई जेह्ड़े उं'दे मेल पर्सन न, जेह्ड़े मर्द न, ओह् घर निं हैन ते उ'नेंगी घरै दे बिच परेशानी ऐ कि हां भाई, कि उ'नें चक्की दे उप्पर किस तरीके कन्नै, ते आपे गै अग्गें होइयै हर इक दी मदद जेह्ड़ी ही बचपन थमां गै करना अपना लक्ष्य समझदे हे। फ्ही आई गेआ ग्रां म्हल्ले दे बिच। शशि पाल जी, अज्ज बी ग्रां म्हल्ले दे बिच अस जेह्ड़े न ओह् दिक्खने आं कि जेह्ड़े साढ़े ग्राईं लोक न, ग्राएं दे बिच अज्ज बी कोई ब्याह कारज होंदा ते उ'ऐ पराना तरीका जेह्ड़ा ऐ, खासकर तुं'दी पंचायत जेह्ड़ी ऐ ना, कांबल डंगा पंचायत, और उत्थै अजें बी रीति रवाज जेह्ड़ा ऐ बड़े तरीके दे कन्नै सांस्कृतिक तौर दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् नभाया जंदा ऐ। अज्ज बी बरनैलियां बनाइयां जंदियां न, बरनैलियां बनाइयां जंदियां न, सगले दे बिच दालीं बनदियां। किस तरीके कन्नै, जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। बिल्कुल, साढ़ा ग्रां जेह्ड़ा पंचायत कैंबल डंगा, खास करियै मोंगली जेह्ड़ी ऐ, जी। असें कदें हलवाई बाह्रा निं लेआंदे। क्या बात। साढ़े अपने हलवाई कम्म करने आह्ले बंदे बाह्रा निं लेआंदे। सारे मतलब इक दूए घर जंदे, पूरा नुआढ़ा कारज सुआरदे मतलब। क्या बात है। ते सारे दर्शकें गी में सनाना चाहगा कि इक सनेहा कार्यक्रम दे तैह्त साढ़ी इक मुहिम ऐ कि अस ऐसी पंचायतें दे बिच जाचै और उत्थां दे सांस्कृतिक कार्यक्रम जेह्ड़े न, ओह् बी तुं'दे तक दा रखचै। ओह्दे बिच कांबल डंगा पंचायत इक बड़ी बेहतरीन पंचायत ऐ, जित्थै अज्ज बी बाह्रे दे हलवाई जेह्ड़े न, बाह्रे दे जि'नेंगी डोगरी दे बिच आखदे न कि रुट्टी बनाने आह्ले बोटी जेह्ड़े न, ओह् बाह्रा दा निं सद्दे जंदे, ग्रां दे गै लोक मिलियै कारज जेह्ड़ा सवारी ओड़दे न। और जित्थै ऐसे होनहार सरपंच होन, ऐसे समाज सेवक होन, ते उ'नें पंचायतें दे बिच ऐसे समाजिक कार्य होना जेह्ड़े न, ओह् ते में आखगा कि बड़े गै ज्यादा होंदे न। ज्यादातर तौर दे उप्पर कार्यक्रम ऐसे आयोजित होंदे न और हर इक गी प्रेरित करदे न शशिपाल सरपंच होर। ते शशिपाल जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि समाज सेवा दा जज्बा और समाज सेवा तुस बचपन थमां करा करदे ओ। इस समाज सेवा दे कन्नै कन्नै गै, समाज सेवा दे कन्नै घरै दा जेह्ड़ा ऐ गुजारा निं चलदा ऐ। अगर आखेआ कोई कि समाज सेवा गै छड़ी करनी ऐ ते घरै दा गुजारा निं चलदा ऐ। अस चाह्न्ने आं कि तुस अपने कारोबार दे कन्नै बी साढ़े दर्शकें गी जरूर अवगत करवाओ कि किस कारोबार दे कन्नै शशिपाल होर जुड़े दे न, जेह्दे कन्नै उं'दा, केह् आखदे, घरै दा गुजारा होआ करदा ऐ, अपने बच्चें दा पालन पोशन करा करदे ओ, अपने परिवार दा पालन पोशन करा करदे ओ। जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। में इक यूनिट खोह्लेआ, सलोत्रा बिल्डिंग मटीरियल। जी। ओह्दे शटरिंग, सीमेंट, रेत, बजरी बगैरा जो बिल्डिंग बिच लगदा, मकान बनाने लोकें ने, ओह् ऐ, उस कम्म कन्नै जुड़े दे। ते बाकी कम्म हून तक दस्सेआ तुसेंगी, कोई छड्डेआ कोई निं जिंदगी अज्ज तक, इक दिन बी मतलब बेकार निं कड्ढेआ, इक घैंटा बी बेकार निं लग्गेआ मतलब। क्या बात है, क्या बात है। शुरू कोला इसलै स्कूल दा छुट्टी करियै जांदे, घरै आह्लें सब्जी बगैरा चुनियै रक्खी दी होंदी ही, की के एग्रीकल्चर दा कम्म शुरू कोला करदे माड़ा मुट्टा। ते मतलब जांदे गै रुट्टी शुट्टी खानी, रुट्टी शुट्टी खाइयै घरै आह्लें सब्जी चुनियै रक्खी दी, ओह् बेचने गी जाना, आर्मी क्वार्टरें च जाना जां चोपड़ा शाप जाना, उद्धरा आनियै फिर दुकान पर जाना। दुकान साढ़ी चोपड़ा शाप ही ऐ, मेरे फादर साहब उद्धर गै कम्म करदे हे, हून बजुर्ग होए दे घर न। ते उ'नें बी बड़ी मेह्नत कीती, असें उं'दे कन्नै रौह्ना बी। रातीं लास्ट जिसलै इद्धर एम्प्लाई लोक होंदे ना, MES नौकरी करदे, रातीं आह्ली मतलब शिफ्ट लाइयै उ'नें आना, उं'दे कन्नै गै पैदल में आना, 10, 11, 12 बजे घर पुज्जना। शशिपाल जी, एह् ते बड़ा गै कड़ा संघर्ष ऐ तुं'दा। और जेह्ड़ी तुसें गल्ल सनाई ऐ कि बचपन थमां गै कम्मै दे बिच लग्गियै, तुसें आखेआ कि कदें एह् चीज निं ऐ कि इक ध्याड़ी बी जेह्ड़ी ऐ ओह् बेह्ली निं दिक्खी, इक पल बी जेह्का ऐ ओह् बेह्ला निं दिक्खेआ, इक इक पल जेह्ड़ा ऐ ओह् कम्मै दे बिच लग्गियै शशिपाल होर जेह्ड़े न अज्ज संपन्न जीवन जेह्ड़ा ऐ ओह् जिया करदे न और अपने नेहा गै सारें गी दिक्खना चांह्दे न। एह् इक सुखना ऐ शशिपाल जी दा कि कोई बी जरूरतमंद निं होना चाहिदा। में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि शशिपाल सरपंच होर जेह्ड़ा कि सदोत्रा बिल्डिंग मटीरियल नांऽ दा इक यूनिट चलांदे न, जिस यूनिट दे तैह्त एह् रेत, बजरी, सीमेंट, मशीनरी जेह्ड़ी कि बिल्डिंग मटीरियल दे तौर दे उप्पर लगदी ऐ, जेह्दे बिच में आखी सकना कि मिक्सचर मशीन, JCBs, tractor, जिन्ने बी बिल्डिंग मटीरियल ऐ, ओह् सारे दा सारा जेह्ड़ा ऐ सदोत्रा बिल्डिंग मटीरियल दे तैह्त एह् लोकें गी दिंदे न, जेह्दे कन्नै, लेकिन समाज सेवा दे तौर दे उप्पर शशिपाल होरें अपना यूनिट जेह्ड़ा ऐ उसी सर्वोपरि नेईं रक्खेआ। अपने कारोबार गी इ'नें उन्ना समां निं दित्ता जिन्ना, केह् आखदे, समाज सेवा गी दित्ता। और हमेशा, अज्ज बी में समझी सकना कि केईं घर जेह्ड़े न, केईं घर जेह्ड़े न, ओह् शशिपाल हुंदी समाज सेवा दी बदौलत जेह्ड़े न, ओह् बने दे न और चला करदे न। एह् इक बड़ी बड्डी मिसाल ऐ। अस दिक्खा करने आं, जिसलै इंदी पंचायत दे बिच जन्ने आं जां इंदी पंचायत दे अलावा बी जेह्ड़ियां बक्ख-बक्ख इंदे कन्नै लगदियां पंचायतां न, केईं जरूरतमंद लोकें दियां जेह्ड़ियां जरूरतां न, ओह् शशिपाल सरपंच होरें, शशिपाल समाज सेवक होरें जेह्ड़ियां न, ओह् पूरियां कीती दियां न। एह्दे लेई पूरा पूरा जिला उधमपुर इंदे पर गर्व करदा ऐ और इंदी समाज सेवा दियां मिसालां दिंदा ऐ। एह्दे लेई अस मता मता धन्नवाद करने आं शशिपाल जी तुंदा कि क्या बेहतरीन सोच इक निक्की उम्रा दे बिच, इक निक्की बरेसा दे बिच गै तुंदे अंदर ऐ। शशिपाल जी, इस उम्र दे बिच जेह्ड़ी थुआढ़ी इसलै जेह्ड़ी उम्र ऐ, इस उम्र दे बिच हर इक जेह्ड़ी युवा पीढ़ी दा, में आखगा कि मेरे जेहा इक नौजवान होग, ओह्दे अंदर सिर्फ और सिर्फ अपनी सोच होंदी कि मेरा ऐ, मेरा अपना केह् ऐ, में अपने लेई कमाना ऐ, में अपने घरै दे लेई कमाना ऐ। लेकिन तुसें इस चीज गी अपने दिलो दिमाग कोला गै बाहर रक्खेआ कि में अपने लेई कमाना ऐ, में जो बी कमाना ऐ, में समाज हित दे बिच कम्म करना ऐ, में समाज दे लेई कम्म करना ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि मते बारी यूनिट दे उप्पर असेंगी जाने दा जिसलै मौका मिलदा ऐ ते शशिपाल सरपंच होर उत्थै नेईं असेंगी मिलदे। शशिपाल सरपंच होर लोकें दे लेई निकले दे होंदे, चाहे ओह् कुसै बी पंचायत दी गल्ल होऐ, कांबलडंगा पंचायत ते तुं'दी अपनी घरै दी पंचायत ऐ, लेकिन बक्ख-बक्ख पंचायतें दे बिच तुस जंदे ओ। शशि पाल जी, क्या मजा औंदा, क्या लगदा ऐ तुसेंगी जिसलै तुस लोक हित दे बिच कम्म करदे ओ? कैसा मसूस होंदा उसलै? बहुत बधिया, बहुत अच्छा मसूस होंदा जी। अगर कुसै जरूरतमंद दी कोई जरूरत पूरी करो ते रातीं बहुत बधिया नींदर पौंदी ऐ। बहुत अच्छा लगदा, मतलब, सोशली कम्म करने कन्नै ना। जिस दिन कोई नेईं कोई सोशली कम्म कीता होंदा, उस दिन इ'यां गै लगदा कि कुछ कम्म कीता गै निं कोई, मतलब। क्या बात ऐ शशि पाल जी। अज्ज तक्करा दा असें जिसलै कांबलडंगा पंचायत दी गल्ल लगदी ना, ते मते बारी, क्योंकि साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् कार्यक्रम ऐ मां बोली डोगरी दी सेवा, जां समाज सेवक जेह्ड़े लोक न, डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, उं'दे कन्नै साढ़ी गल्ल कत्थ ऐ। एह्दे बिच कोई राजनीतिक निं, किसे किस्म दा कोई पॉलिटिकल जां राजनीतिक कोई आखो कि जिक्र बी साढ़ा निं होंदा ऐ। लेकिन जिसलै अस कांबलडंगा पंचायत दी गल्ल करने आं, ते कांबलडंगा पंचायत दे बिच केईं किस्म दियां स्कीमां जेह्ड़ियां न, अज्ज शशि पाल सरपंच हुंदे द्वारा जेह्ड़ियां न, ओह् लागू करवाइयां गेदियां न लोक हित दे बिच, जेह्दे बिच खासे तौर दे बिच अस दिक्खने आं कि केईं किस्म दे जेह्ड़े न, तुसें केईं जगह रोड दे निर्माण करवाए, केईं जगह तुसें जेह्ड़ियां नैह्रां बनवाइयां, केईं होर केईं कम्म असेंगी दिक्खने गितै मिला करदे न। शशि पाल जी, एह् जिसलै सरपंची तुसें शुरू कीती जां सरपंची दे बिच खड़ोने दा तुं'दा निश्चय हा, केह् सोच ही, केह् मैनिफेस्टो हा कि में केह्ड़े-केह्ड़े कम्म जेह्ड़े न ओह् लोक हित दे लेई करने न, और उ'नेंगी लेइयै तुसें सरपंची दा अपना जेह्ड़ा ऐ पर्चा भरेआ और सरपंची जित्तियै अज्ज उ'नें कम्में गी करा करदे ओ, केह् मैनिफेस्टो हा उसदा? एह्दे बिच संदीप जी, तुसें इक सनाना, इक अजीबो गरीब किस्सा बनेआ जी। कि में दुकान पर बैठे दा कि अपने ग्रां दे लोक आई गे कि भाई, इस बारी तुसें सरपंच बनाना असें। जी। में आखेआ, भाई, में निं, में इ'यां ठीक ऐ, मेरी इ'यां बड़ी बाकफी लोकें कन्नै, जां जो बी ऐ भाई, आंदे, राशन दा कम्म ऐ, लोक आंदे, दुकानां मिलदे रौंह्दे होंदे, होर बनाने आं तुसें। दुकान पर आए, नेईं जी, तुसें बनाना, नेईं, तुस सोच विचार करो ते होर कोई बंदा तुप्पो भाई, अस मदद करगे, जे जित्थै आखगे चलगे। ओह्दे बाद दूए दिन फ्ही आई गे लोक जी। चलो, बंदे त्यार करियै, ओह्दे बाद इक ऐसा किस्सा, जेह्ड़े लोक मिगी त्यार करने आए, उ'ऐ आस्ता आस्ता खड़ोन लगे। उ'नें मिगी सनाया, दो बंदे होने, इक एक्स, इक पाने पैह्ले दा सरपंच, इक तुस होने बोलो। दिक्खेआ, आस्ता आस्ता आस्ता, महाराज, पंज छे बजे फ्ही लड़ना पेआ, फ्ही जाना पेआ, लोकें जाना पेआ घर घर जाइयै, फिर बी कोई कंपेनिंग करने दी जाच निं, कि'यां करनी, केह् नेईं। उत्थै बी जेह्ड़ा इक दो दिन पैह्लें मेरे कन्नै जा, बाद बापस आइयै आखेआ, "नेईं यार, एह् स्हेई निं आखदा, लोकें गी आखदा।" में आखेआ, "भाई, तुसें लोकें गी अगर लगदा भाई में सरपंच बनियै थुआढ़ी सेवा करी सकना, ते तुसें लोकें वोट देने मिगी।" क्या बात। ते एह् नेही गल्ल करनी ना लोकें, जेह्के मेरे कन्नै होन, उ'नें आखना, "नेईं यार, इ'यां नेईं आखना, इ'यां नेईं।" में, "भैया, साढ़े कोल बोलना सच्च होंदा, केह् करना, दिक्खी लैओ।" क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते इ'यां सरपंची च पैर पाया, ते लोकें खु'ल्ले दिल नै वोट दित्ते भाई, ते बनाई ओड़े। अज्ज जो ऐ, लोकें दा दित्ते दा अर्पण करा ना लोकें गी। क्या बात ऐ शशि पाल जी, में एह् आखी सकना कि तुस अज्ज सरपंच ओ, कांबलडंगा पंचायत दे सरपंच ओ, लेकिन तुस जिसलै सरपंच नेईं बी ऐ हे ना, तुस उसलै बी सरपंच हे, क्योंकि जेह्ड़ा लोकें दी जरूरत पूरी करी सकै, उ'ऐ प्रधान ऐ, उ'ऐ प्रधान ऐ। अस मते बारी दिक्खने आं कि साढ़े कोल औह्दा ते होंदा, लेकिन अस उस औह्दे दे उप्पर खरे नेईं उतरी सकने। लेकिन तुं'दे जेही शख्सियत, औह्दा होऐ चाहे नेईं होऐ, लेकिन उं'दे दिलै दा जज्बा, उं'दे आत्मा दी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् निरंतर जेह्ड़ी ऐ, ओह् हमेशा सच्च आह्ले पासै लग्गी दी रौंह्दी। और तुसें आखेआ कि जिसलै लोकें तुसें गी खड़ा कीता, क्योंकि एह् ते जनमत ऐ, एह् ते जनमत ऐ कि जनता जिसी मत देग ते उसने जनता दे हित दे लेई कम्म करने गितै उ'नेंगी पूरे दा पूरा मतदान मिलना ऐ और उस मतदान दा ओह् किस तरीके दे कन्नै लोक हित दे बिच जेह्ड़ा ऐ कम्म करी सकदा ऐ। ते तुसें गी मतदान मिलेआ, तुसें सनाया कि में जिसलै कैंपेन दे लेई बी जंदा हा, जिसलै में प्रचार दे लेई बी जंदा हा, ते में ते समझी सकना तुसें इत्थै प्रचार दी बी जरूरत नेईं होनी चाहिदी, क्योंकि तुं'दे जेहियां शख्सियतां जेह्ड़ियां न, ओह् समाज दे बिच इक अपना नांऽ, अपना रुतबा जेह्ड़ा ऐ, अपने कम्म दे कन्नै त्यार करदियां। उ'नेंगी बोलने दी जरूरत नेईं होंदी ऐ, उ'नेंगी आखने दी जरूरत नेईं होंदी ऐ। अज्ज तुं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ, पूरे जिला उधमपुर दे बिच बड़े अदब दे कन्नै लैता जंदा, क्योंकि तुं'दी समाज सेवा बहुत मजबूत समाज सेवा ऐ। ते तुसें सनाया कि जिसलै तुस कैंपेन करने जंदे, प्रचार करने जंदे, सच्च गै आखदे हे। कि भाई, वोट देने कोला पैह्लें सोची लैओ कि में थुआढ़ा कम्म करी सकना जां नेईं करी सकना। अगर में कम्म नेईं करी सकना ते मत वोट पाएओ, ते अगर में कम्म करी सकना, तुसेंगी लगदा ऐ कि में कम्म करी सकना ते वोट पाएओ, ते कोशिश करगा कि में तुंदी उम्मीदें दे उप्पर खरा उतरां और लोकें तुसेंगी डटियै वोट दित्ते और तुस जित्ते बी। और जित्तियै बी अज्ज अस एह् चीज दिक्खने आं कि शशि पाल सरपंच होरें कदें अपने आप गी सरपंच जेह्ड़ा ऐ ओह् उस तौर दे उप्पर नेईं दस्सेआ कि में सरपंच ऐ ते में बड़ा ज्यादा, मिगी कोई इक औह्दा मिली दा ऐ और उस औह्दे दा रुतबा ऐ, क्योंकि सरपंच दे औह्दे कोला बी उप्पर जेह्ड़ा तुंदा औह्दा ऐ ओह् ऐ समाज सेवा दा, समाज सेवा दी सोच। शशि पाल जी, जिसलै सरपंची दा तुसें पर्चा भरेआ, क्या ऐसा लगदा हा कि मेरी समाज सेवा गी कोई फर्क पेई सकदा एह्दे कन्नै? नेईं, ऐसा नेईं लगदा हा। सोचेआ चलो लग्गे दे होर अगर जान पहचान होग डिपार्टमेंट कन्नै, ज्यादा कम्म करगे। बिल्कुल सत्य। साढ़ा मकसद गै इ'यै हा पुच्छने दा, क्योंकि जेह्ड़ा कम्म अस इक समाज सेवक दे तौर दे उप्पर नेईं करी सकने आं कि कुसै साढ़ी आवाज जेह्ड़ी ऐ ओह् एडमिनिस्ट्रेशन तक्कर नेईं पुज्जी सकदी, मैह्कमे तक्कर नेईं पुज्जी सकदी, उत्थै इक साढ़ा हस्ताक्षर, इक साढ़ा साइन जेह्ड़ा ऐ ओह् कम्म करी सकदा ऐ और लोक हित दे बिच अस बधी चढ़ियै कम्म करी सकने आं। अज्ज उस प्रधानगी दे तौर दे उप्पर सरपंची दा किरदार बेहतरीन तरीके दे कन्नै शशि पाल सरपंच होर नभाऽ करदे न और पूरी जनता जेह्ड़ी ऐ अज्ज इंदे कीते दे कार्य दियां जेह्ड़ा ऐ मिसालां देआ करदी ऐ। और शाबाश ऐ शशि पाल जी तुंदे जज्बे गी, तुंदी सोच गी। शशि पाल जी, तुंदे जीवन दा संघर्ष बड़ा कड़ा ऐ, बड़े कड़े संघर्ष दे बिच्चा तुस निकलियै आए। बचपन दा जे कोई ऐसा शौक, क्या बचपन दे बिच कोई मुक्ख तौर दे उप्पर कोई शौक है शशि पाल होरें गी, जेह्ड़े अज्ज बी उं'दे अंदर न, जि'यां कोई खेढने दा शौक, कोई गाने दा शौक, कोई बजाने दा शौक, ऐसे कोई शौक जेह्ड़े शशि पाल हुंदे होन, ते अस जरूर चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। संदीप जी, ऐसा टैम नहीं मिलेआ शौक पालने दा, ते मतलब जिंदगी संघर्ष कन्नै लग्गी रेही हून तक, की के स्कूल जाना, स्कूल दा आनियै तुसें सनाया कि सब्जी बगैरा चुनी दी होऐ, ओह् बेचने गी जाना, ओह्दे बाद दुकान पर चली जाना। जदूं कोई सब्जी बगैरा नेईं होऐ, में मास्टर होंदे ना जेह्ड़े टीचर जिंदे कोल पढ़दे अस, जि'यां कालटा स्कूल पढ़दे हे, कालटा स्कूल दा तिंबली दा चक्क दी गड्डी जाना, बेहियै सिद्धे चोपड़े साहब दुकान पर जाना। क्या बात। उद्धर अपने पापा हुंदी जां बड्डे भ्राऽ हुंदी मदद करनी, मतलब भांडे मांजने। क्या बात है। अपनी दुकान पर, ओह्दे बाद शामीं हट्टी दुकान बंद करियै आ जाना, फ्ही जेह्ड़ा कम्म शम्म मिले दा होऐ होमवर्क ओह् करना, ते सवेरे फिर चली जाना स्कूल। स्कूल आइयै फिर उ'ऐ रूटीन, बडोले दा बी जाना, मास्टरें कन्नै गै बेहियै जाना उठी उस्सै गड्डियै च। क्या बात है। ते रातीं घर, मतलब शौक पालने दा मौका निं लग्गेआ। क्या बात है शशि पाल जी, इ'यै साढ़ा मकसद ऐ कि इक बेहतरीन और मजबूत सुनेहा जेह्ड़ा ऐ ओह् खासकर साढ़ी युवा पीढ़ी तक जा। कि में जिन्ने बी साढ़े युवा साथी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न ते उ'नेंगी पता लगना चाहिदा कि मंजिलें उनको मिलती हैं जिनके जज्बे में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसले बुलंद हों तब ही उड़ान होती है। ते इक ऐसे परिवार दे बिच्चा, इक मध्यम वर्गीय परिवार दे बिच जन्म लेइयै और अपने आप गी सशक्त कीता, अपने आप गी मजबूत कीता शशि पाल होरें। और शशि पाल होरें एह् जेह्ड़ा अज्ज दा मुकाम ऐ, इसी कोई आसानी कन्नै हासिल नहीं कीता। ओह् उ'नें सनाया कि स्कूल पढ़दे बेल्लै बी, जिसलै स्कूला दा छुट्टी करियै औंदे हे ते इक मिंट बी जेह्ड़ा हा उ'नेंगी बेह्ल नहीं होंदी। घर आए, वर्दी खोलने दा समां नेहा होंदा और घर पुजदे गै घरै आह्लें, क्योंकि कारोबार जेह्ड़ा हा ओह् सब्जी दा हा, सब्जी दा कारोबार कीता जंदा हा, सब्जी लाई जंदी ही, सब्जी बेची जंदी ही और जिमीदारी निजाम जेह्ड़ा हा कि जिमीदारी करियै गै अपने घरै दा पालन पोषण करना, ते जिमीदारी इंदे घरै दे बिच बड़ी प्रमुखता दे कन्नै कीती जंदी ही। और ओह् सब्जी दी गंढ चुक्कियै ते फ्ही बेचने गी जाना, इक कड़ा संघर्ष। और उस कड़े संघर्ष गी दिक्खियै अज्ज गरीबी गी दिक्खियै गरीबी गी पहचानदे न शशि पाल जी, तां गै एह् जज्बा जेह्का ऐ ओह् दिलै दे बिच ऐ। में हर दिक्खने आह्ले युवा, जिन्ने बी साढ़े साथी दिक्खा करदे न, में उ'नेंगी आखना चाहगा कि अपने अंदर जज्बा उच्चा रक्खो। पौड़ी जेह्की उप्परे गी जंदी ऐ, जिसी पौड़ी गी चढ़ियै अस उप्पर चढ़ने आं, उ'ऐ पौड़ी असेंगी थल्लै लेइयै औंदी ऐ। साढ़े अंदर दा जज्बा गै असेंगी उचाई तकरा लेइयै जाई सकदा ऐ। साढ़ी मतलब परस्ती जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी थल्लै लेआई सकदी ऐ। एह् शशि पाल हुंदे जेह्ड़े अक्खर न, इ'नेंगी तुसें गंढ बन्नियै रक्खनी चाहिदी कि अपनी ईमानदारी गी सदा जगाइयै रक्खो, क्योंकि शशि पाल होरें जिसलै गरीबी ही, उसलै बी शशि पाल हुंदे अंदर ईमानदारी ही। उ'नें सनाया ऐ कि बचपन दे बिच असेंगी कोई खेढां खेढने दा समां नेईं मिलेआ, असेंगी कोई गाने बजाने दा समां गै नेईं मिलेआ। सिर्फ और सिर्फ मेहनत, चाहे ओह् सब्जी बेची, चाहे दुकान दे उप्पर अपने पिता जी दा, अपने भ्राएं दा साथ दित्ता। उ'नें आखेआ कि असें भांडे तक बी मांजे, असें भांडे तक बी मांजियै अपने आप गी मजबूत कीता ऐ। और अज्ज कोशिश करा करने आं कि अगर कुसै दी जरूरत साढ़े राहें पूरी होई सकै ते अस बड़े सौभाग्यशाली होगे। शशि पाल जी, तुंदे इस जज्बे गी, तुंदी इस सोच गी सल्यूट करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते शशि पाल जी, मते सारे जेह्ड़े न ओह् कमेंट आवा करदे न, मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। अगर इजाजत होऐ ते अस कमेंट पढ़ियै सारे दर्शकें दा स्वागत करी लैचै, बिल्कुल जी। जेह्ड़े कि इसलै तुंदे स्वागत दे बिच पूरे तरीके दे कन्नै अपना जेह्ड़ा ऐ सैह्योग देआ करदे न। ते मते सारे कमेंट आए दे न। शशि पाल जी, जेह्ड़े कमेंट करियै तुंदा स्वागत करा करदे न दर्शक जेह्ड़े न, मते गै डुग्गर प्रदेश दे तुंदे प्रशंसक बी हैन और मते सारे साढ़े जेह्ड़े व्यूवर न, ओह् इसलै साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जेह्दे बिच सारें कोला पैह्ले मेरे मित्तर, मेरे सखा, मेरे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मुक्ख स्तंभ सुमीत दुबे साहब। सुमीत दुबे साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खियै बड़े हैरान होआ करदे न तुंदे जीवन दे संघर्ष गी सुनियै। लिखा करदे न, "जय श्री राम जी, welcome sir, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा मता मता स्वागत ऐ शशि पाल जी।" ते एह्दे कन्नै गै मनीष वर्मा जी, मनीष वर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, "जय श्री राम शशि पाल भैया जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" ते मैं मनीष वर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ओह्दे कन्नै गै सुमीत दुबे साहब परतियै लिखा करदे न, सुपर पर्सनैलिटी, लिखा करदे न कि इक बड़ी गै प्रसिद्ध हस्ती, इक बेहतरीन पर्सनैलिटी न शशि पाल जी, तुंदा स्वागत करा करदे न। मैं सुमीत दुबे साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ईशा वजीर जी, ईशा वजीर जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और डुग्गर प्रदेश दी बेटी जिसने मां बोली डोगरी गी सर्वोपरि रक्खियै मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देआ करदी ऐ, निरंतर देआ करदी ऐ और बेहतरीन तरीके दे कन्नै गाइयै अज्ज मां बोली डोगरी दा मान बधा करदी ऐ। लिखा करदी ऐ, "जय माता दी, बहुत अच्छा, बहुत बहुत स्वागत है आपका पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" ते मैं ईशा वजीर जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। देव खजूरिया जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम शशि भैया जी, तुंदा स्वागत करा करदे न।" मैं खजूरिया साहब तुंदा मता मता स्वागत करना। संजय कुमार जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न और एक्स सरपंच हरध्यान ने। और तुंदे इक, मैं आखी सकना कि बड़े गै महत्वपूर्ण सहयोगी, मुक्ख सहयोगी न। और लिखा करदे न, "शशि भाई जी जिंदाबाद।" ते मैं संजय जी तुसें सनाना चाहगा कि शशि भाई जी जिंदाबाद, शशि भाई जी दा जज्बा जिंदाबाद, शशि भाई जी दी सोच जिंदाबाद, जेह्ड़ी समाज सेवा दी सोच इंदे दिमाग च ऐ, जेह्दे राहें अज्ज लोक हित दे बिच केई किस्म दे कम्म जेह्ड़े न शशि भैया जी करा करदे न। तुसें कमेंट करियै मान बधाया, शशि पाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। पंडित मनीष पराशर जी, पंडित मनीष पराशर जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट एंड डायनामिक लीडर शशि पाल सरपंच।" ते मैं मनीष पराशर जी दे बारे च जिसलै गल्ल करगा ते मैं आखगा कि इक युवा पीढ़ी दा इक बेहतरीन नौजवान जिसने मां बोली डोगरी दे लेई मता सारा कम्म करा करदे न इसलै डुग्गर प्रदेश दे बिच मनीष जी, और ओह्दे कन्नै कन्नै गै लोक हित दे बिच बी केई किस्म दी जेह्ड़ी ऐ एह् सेवा देआ करदे न। ते मैं मनीष जी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। साक्षी देवी जी, साक्षी देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, मजबूत स्तंभ न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां, लिखा करदियां, "गुड जॉब भाई जी, बेस्ट ऑफ लक।" तुं'दा स्वागत करा करदियां न। ते में साक्षी देवी जी दा बी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। विक्रम शर्मा जी, साढ़े बेहतरीन गायक, मां बोली डोगरी दे सेवक, लिखा करदे न, "जय माता दी जी, वैरी नाइस ह्यूमन बीइंग।" लिखा करदे न कि बड़े गै अच्छे इंसान न शशि भाई जी, तुं'दा स्वागत करा करदे न। विक्रम शर्मा जी, में विक्रम शर्मा जी दा बी मता-मता स्वागत करना। राकेश कुमार जी, राकेश कुमार जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जय श्री राम शशि भैया जी, तुं'दा मता-मता स्वागत ऐ।" ते में राकेश कुमार जी दा बी मता-मता स्वागत करना। पंडित मनीष शर्मा जी लिखा करदे न, "जीभ के लोगों के दिलों की धड़कन है शशि भाई जी।" क्या बेहतरीन कमेंट आवा करदे न तुं'दे लेई। ते मनीष पराशर जी, में आखगा कि पूरे डुग्गर प्रदेश दे दिलै दी धड़कन न शशि भाई जी, इं'दे जज्बे गी सल्यूट करा करने आं और तुस कमेंट दे माध्यम दे कन्नै इं'दा स्वागत करा करदे ओ। मता-मता स्वागत ऐ तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राकेश शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "शशि चाचा जी जिंदाबाद।" ते हर इक जगह इक बेहतरीन कमेंट दे कन्नै तुं'दा स्वागत होआ करदा ऐ। ते में मता-मता स्वागत सत्कार करना राकेश जी तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। आनंद किशोर साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट जॉब भैया जी।" ते तुं'दा स्वागत करा करदे न। में किशोर साहब तुं'दा मता-मता स्वागत करना। अजय शर्मा साहब, अजय शर्मा साहब बी तुं'दा स्वागत करा करदे न। मता-मता स्वागत, मता-मता सत्कार जी। अंग्रेज चंद साहब जेह्ड़ा ऐ न डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन डोगरी गायक और मां बोली डोगरी दे चरणें दे विच अपनी सेवा देआ करदे न ते तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "वैरी नाइस प्रोग्राम संदीप भैया जी।" मता-मता स्वागत, मता-मता सत्कार ऐ अंग्रेज चंद साहब तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लिखा करदे न, "वैरी नाइस भैया जी, ग्रेट प्रोग्राम।" ते तुं'दा स्वागत करा करदे न। प्रवेश शर्मा साहब, मेरे बड्डे भ्रा और इक बेहतरीन समाज सेवक, लिखा करदे न, "Good, down to earth and great personality, really, really helping hand to poor ignored public." लिखा करदे न कि समाज दे विच दबे कुचले दे लोग न, गरीब लोकें दी आवाज न शशि पाल होर, और हमेशा निरंतर जेह्ड़े न जमीन कन्नै जुड़ियै कम्म करदे न। तुं'दा स्वागत करा करदे न प्रवेश शर्मा। और में प्रवेश शर्मा जी, बड्डे भ्रा, मता-मता स्वागत करना तुं'दा कि तुस कमेंट दे माध्यम दे कन्नै आई दी शख्सियत दा मान बधांदे ओ और प्रोत्साहित करदे ओ असेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राधे पराशर साहब लिखा करदे न, "ग्रेट मैन शशि जी।" तुं'दा स्वागत करा करदे न, मता-मता स्वागत जी। रिम्पी मानिक जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "सुपर, बहुत बढ़िया।" ते में रिम्पी मानिक जी दा बी मता-मता स्वागत करना। रोहित सेठी साहब, रोहित सेठी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और में रोहित सेठी हुंदी जिसलै गल्ल करगा ते डुग्गर प्रदेश दी इक ऐसी पर्सनैलिटी न, इक ऐसी हस्ती, ऐसी शख्सियत न जिनें गौ सेवा दे विच इसलै बेहतरीन अपना किरदार जेह्ड़ा ऐ उसी निभा करदे न और मां बोली डोगरी दा बी मान बधा करदे न, गौ रक्षा करा करदे न और हिंदू जागरण मंच दे उधमपुर दे जिला दे प्रधान न। बेहतरीन तरीके दे कन्नै इक अपनी समाज सेवा देइयै डुग्गर प्रदेश दे विच इक प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ रोहित सेठी साहब ने। ते रोहित सेठी साहब, तुसें गी सल्यूट ऐ और तुंदे जज्बे गी, तुंदी समाज सेवा गी बी सल्यूट ऐ। स्वागत ऐ तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुभाष बैगड़ा साहब लिखा करदे न, "Keep up the good work, जय श्री राम।" मता मता स्वागत करने आं सुभाष जी। आरती शीतल सेठ जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और मैं सनाई देआं कि सरपंच न मांड ईस्ट दियां। आरती जी बेहतरीन कम्म करा करदियां न मांड ईस्ट दे विच इसलै, लिखा करदियां न, "ग्रेट जी, मता मता स्वागत।" दविंदर सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वैरी नाइस, मता मता स्वागत दविंदर जी।" मनोहर लाल शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "He is hard working man, I personally know when is stronging in Leh and forever." बेहतरीन कमेंट दे कन्नै तुंदा जेह्ड़ा ऐ स्वागत कीता ऐ मनोहर लाल शर्मा होरें। मता मता स्वागत करने आं मनोहर लाल जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रिया कोहली जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, तुंदा स्वागत करा करदियां न। विजय कुमार जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। विजय कुमार मन्हास साहब डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन समाज सेवक और ओह्दे कन्नै गै मैं आखी सकना कि साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय बालक राम जी जेह्ड़े न, उंदे सपुत्र न और इक बेहतरीन समाज सेवक न, जिनें मां बोली डोगरी दी और डुग्गर प्रदेश दे विच केई किस्म दियां समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, लिखा करदे न। संदीप जी, जेह्ड़ी माला तुस बना करदे ओ, इक इक मोती हर जगह दा इस माला दे विच परोआ करदे ओ, इस संघर्ष लेई थुआढ़े चैनल दा नांऽ इक दिन सब कोला उप्पर होना, ऐसा मिगी लग्गा दा ऐ। ते मैं बड्डे भ्राऽ विजय कुमार मन्हास होरें गी आखना चाह्न्नां कि एह् सारें दा सारा सैह्योग तुं'दा ऐ, तुं'दा प्यार ऐ, जेह्दी बदौलत अस ऐसी ऐसी शख्सियतें दे कन्नै चर्चा करने दे बिच सफल होन्ने आं। इस्सै तरीके दे कन्नै तुस सैह्योग दिंदे र'वो और कोशिश करगे कि डुग्गर प्रदेश दी उ'नें हस्तियें गी जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै अपना सैह्योग कीते दा होग, उं'दा संघर्ष तुं'दे कन्नै सांझा करगे। संदीप रनावत जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी।" सुनील खजूरिया साहब लिखा करदे न, "नाइस पर्सन।" मते सारे कमेंट आए दे न। मैं आखगा कि कमेंट दे कन्नै अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा ऐ, ओह् भरोई चुके दा ऐ। रोहित सेठी साहब परतियै लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी शशिपाल जी।" मनोज खजूरिया जी, मेरे चाचा जी, और मैं आखगा कि इक बेहतरीन समाज सेवक, इक बेहतरीन कलाकार, लिखा करदे न, "वेरी नाइस।" मता मता स्वागत, मता मता सत्कार जी। ते मते सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् रेही गे न, लेकिन मैं सारें कोला माफी मंगगा कि अगर अस कमेंट गै पढ़दे रौह्गे ते एह् जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, ओह्दा मकसद जेह्ड़ा ऐ, ओह् अधूरा रेही जाना, क्योंकि साढ़ा मकसद ऐ शशिपाल सरपंच हुंदे जीवन दे बारे च, उं'दे जीवन दा संघर्ष जानना, उं'दे जीवन दा परिश्रम जानना। मते सारे कमेंट आए दे न और कुछ कमेंट जेह्ड़े न बिच ऐसे बी आए दे कि "संदीप जी, तुस बड़ा ज्यादा बोला करदे ओ, शशिपाल होरें गी समां देओ।" मैं उं'दे कोला बी माफी चाहगा कि भाई, मेरा बोलना और मेरा पुच्छना कम ऐ और कोशिश करना ऐ कि ज्यादा कोला ज्यादा पुच्छियै जीवन दा संघर्ष आई दी शख्सियत दा तुं'दे तक पजां। ते अगर कोई गलती होऐ ते मैं उं'दे कोला बी माफी मंगगा। ते शशिपाल जी, मते सारे कमेंट दे कन्नै तुं'दा स्वागत कीता गेआ। ते हून शशिपाल जी, जेल्लै गल्ल आई जाग कि कमेंट दे माध्यम दे कन्नै मते सारे इसलै तुं'दे प्रशंसक साढ़े कन्नै जुड़े दे न। एह् प्रशंसा जेह्ड़ी ऐ, बड़ी सौखी नेईं हासल कीती जंदी। इस प्रशंसा दे लेई जीवन दा कड़ा परिश्रम जेह्का ऐ, ओह् इंसान दा जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै इंसान गी प्रसिद्धि हासल होंदी ऐ। शशिपाल जी, सब तो बड्डा तुं'दे जीवन दी योग्यता जेह्ड़ी असें शिक्षा पुच्छी ही, और अज्ज तुस उस योग्यता दे, मैं आखगा कि ओह्दे फलस्वरूप जां अपने माता पिता दे आशीर्वाद दे कन्नै बेहतरीन कम्म करा करदे ओ। एह्दे बिच शशिपाल जी, कोई तुं'दा गुरु जि'नेंगी तुसें डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा दिंदे होई दिक्खेआ होऐ और तुस उं'दी समाज सेवा दे कन्नै प्रभावित होए हो कि क्या बेहतरीन एह् समाज सेवा करा करदे न, लोक हित दे बिच कम्म करा करदे न, और तुं'दे उप्पर बी उं'दी छाप पेई होऐ और तुसें सोचेआ होऐ कि मैं बी काश ऐसा कम्म करी सकां, और तुसें उस कम्म गी करने दा निश्चय करी ओड़ेआ कि समाज सेवा देइयै मैं लोक हित दे बिच कम्म करना। कोई ऐसी शख्सियत, ओह्दा नांऽ अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, शशिपाल जी। पैह्लें ते में अपने माता पिता कोला गै बड़ा प्रभावित हा कि जि'यां ओह् बी समाज दी सेवा करदे हे। ते ओह्दे बाद में जिसलै बाल नगर आया, मिगी इक गुरु मिले बड़े अच्छे, श्री बंसी लाल जी। ते उ'नें मिगी मदद कीती बड़ी, दस्सेआ मतलब कि'यां जीवन बिच कि'यां लोकें कन्नै रौह्ना बौह्ना जां कि'यां ओह् करना, उ'नें बड़ा ओह् दस्सेआ मिगी, मतलब जीवन च चलने आस्तै संघर्ष जेह्ड़े, मतलब सोशल सर्विस बगैरा देनी लोकें गी। क्या बात है। ते तुसें दिक्खेआ कि माता पिता जीवन दे मार्गदर्शक होंदे न, और माता जी दा जाना इं'दे जीवन दा इक बड़ा गै बड्डा सदमा हा, लेकिन उं'दे संस्कार जेह्के हे, उं'दे संस्कार हमेशा इं'दे जीवन गी प्रेरित करदे रेह् समाज सेवा दे लेई, लोक हित दे लेई। ते ओह्दे कन्नै गै इं'दे पिता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ओह् निरंतर अज्ज बी कम्म करा करदा ऐ, और हमेशा पिता जी दा सैह्योग जेह्का ऐ उसी एह् गुरु मनदे न कि ओह् जेह्ड़ा सैह्योग करदे न कि बडलै उट्ठियै जिसलै घरै दा निकलना, पिता जी दा मार्गदर्शन जरूर लेइयै जंदे न। एह् इक सोच जेह्ड़ी ऐ युवा पीढ़ी दे बिच होनी चाहिदी कि माता पिता गी पुच्छियै कोई बी कम्म कीता जा, ओह् सफल कम्म जेह्ड़ा ऐ ओह् होई सकदा ऐ। ओह्दे कन्नै गै इक शख्सियत दा तुसें नांऽ लैता, स्वर्गीय श्री बंसी लाल जी, जेह्ड़े कि इसलै इस दुनिया दे बिच्चा चली गे। और ओह् बंसी लाल जी गी तुसें गुरु मन्नेआ, तुसें आखेआ कि मेरे गुरु जी, कि उ'नें तुसें गी बौह्ना खड़ोना सखाया। शशिपाल जी, कि'यां उं'दे संपर्क दे बिच तुस आए? बस में 2002 गी बाल नगर आया, बस उ'नें गै मिगी कम्म करना सखाया, मतलब दुकानदारी बगैरा कि'यां करनी, केह् मतलब। क्या बात। शशिपाल जी, पिछले दिनें ओह् इस दुनिया गी छड्डियै चली गे। केह् घटना घटी, अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। ओह् हरिद्वार गेदे न्हान बास्तै, कि 6-6 म्हीने बाद, साल बाद ओह् टूर लेइयै जंदे हे लोकें कोला, मतलब कोई पैसा निं कमाना, कोई किश निं, मतलब अपने गै, मतलब जिन्ना खर्चा होना उ'ऐ लेइयै, कोई एह् निं ऐ कि में टूर लेइयै जाना, पैसे कमांदे जां लोकें गी मतलब दर्शन कराने, उं'दी बी सोशल सर्विस। आंदे गै कोई लखनपुर उं'दा एक्सीडेंट होआ, डेथ होई उं'दी। क्या बात है। शशि पाल जी, असें उस समें दे बिच दिक्खेआ कि शशि पाल हुंदा जेह्ड़ा हा पूरा व्यक्तित्व जेह्का हा ओह् हिल्ली चुके दा हा जिसलै ओह् इस दुनिया दे बिच आई गे। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा और सारें कोला पैह्ले मैं उस परम पिता परमेश्वर दे अग्गें अरदास करना चाहगा कि स्वर्गीय श्री बंसी लाल जी, जेह्ड़े कि इस दुनिया दे बिच्चा चली दे न, जिनेंगी गुरु मन्नियै अज्ज पूरे तरीके दे कन्नै समाज सेवा दे बिच जुड़े दे न शशि पाल जी, ते मैं सारें कोला पैह्ले परमात्मा दे अग्गें अरदास करगा कि स्वर्गीय बंसी लाल जी दी आत्मा गी परमात्मा शांति देऐ और उंदी आत्मा गी अपने चरणें दे बिच स्थान देऐ और बंसी लाल जी दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, जेह्दे कन्नै अज्ज सफल होए दे न शशि पाल सरपंच जी, बंसी लाल जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् निरंतर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुंदे उप्पर बने दा र'वै और उंदा लक्ष्य जेह्ड़ा ऐ उसी तुस सच्च करो, उंदी सोच जेह्ड़ी ऐ उसी तुस सच्च करो, जेह्ड़ी 2001 कोला दा, 2002 कोला दा शुरू होई उंदे आशीर्वाद दे कन्नै, उसी निरंतर तुस जेह्ड़ा ऐ अपनी समाज सेवा देइयै उसी लक्ष्य गी जेह्ड़ा ऐ पूरा करो, उंदी सोच गी जेह्ड़ा ऐ पूरा करो। ऐसा अस परमात्मा दे अग्गें जेह्ड़ा ऐ ओह् इक अरदास करने आं, इक प्रार्थना करने आं। ते एह् ते गल्ल होई तुंदे गुरु दी, और तुसें गुरु मन्नेआ अपने माता पिता गी और स्वर्गीय श्री बंसी लाल जी गी। शशि पाल जी, कोई बचपन दा किस्सा कि बचपन दे बिच शशि पाल होरें गी किस तरीके दे कन्नै अपने आप गी कंट्रोल करना पौंदा हा? अस दिक्खने आं कि अज्ज बच्चे जेह्ड़े न संयमित नेईं रौंह्दे हैन। अज्ज बच्चे जेह्के न माता पिता गी जेह्ड़ा ना आखदे, साढ़े आखदे कि संगै नैंह् देइयै जेह्ड़ी ऐ चीज हासिल करनी होंदी। ते शशि पाल जी, तुस ते संघर्षरत रेह्। ते कोई बचपन दा ऐसा किस्सा कि शशि पाल होरें बी दिक्खेआ होऐ कि फलाने कोल फलानी जगह ऐ, चीज ऐ जे, फलाने बच्चे कोल फलानी चीज ऐ, मेरे कोल बी एह् चीज होऐ। कदें माता पिता दे कन्नै कोई डिमांड कीती, मजबूर कीता माता पिता गी कि मिगी बी एह् चीज थ्होनी चाहिदी? नेईं संदीप जी, ऐसा कोई निं मौका निं लग्गेआ ऐसा। मतलब अपने आप गै कोई पता हा कि भाई घर परिवार बड्डा ऐ, कारोबार छोटा ऐ भापे हुंदा, अपने पिता हुंदा, ते मतलब डिमांड नेईं करी सके। डिमांड मतलब पेई निं डिमांड, की के जेह्ड़ा बंदे गी पता होंदा, जि'यां अज्ज पता बंदा भाई अपने ऐसे कोला ज्यादा नेईं करी सकदा जां जो बी ऐ, ओह् मतलब शुरुआत कोला ऐसी कोई घटना निं घटी, की असें डिमांड कीती निं, ऐसी कोई जरूरत निं पेई मतलब। क्या बात है। ते मैं सारे जिन्ने बी साढ़े युवा वर्ग दे साथी दिक्खा करदे न जां बच्चे दिक्खा करदे न, बच्चें गी ऐसे लोकें कोला दा प्रेरणा लैनी चाहिदी। प्रेरणा स्रोत न ऐसे लोक जिनें बचपन दे बिच बी माता पिता दी सोच दे कन्नै जुड़ियै अपने जीवन गी जेह्ड़ा ऐ मजबूत कीता। और कदें बी, शशि पाल होरें सनाया कि कोई डिमांड जेह्ड़ी ऐ ओह् माता पिता दे कन्नै निं कीती। माता पिता ने अपने फर्ज गी बखूबी नभाया। ओह् आपे गै समझदे हे कि इसलै साढ़े बच्चे दी एह् जरूरत ऐ, लेकिन आपे कदें बी उ'नेंगी मजबूर निं कीता कि हां भाई कि इस फलानी चीज गी असेंगी जेह्ड़ी ऐ ओह् तुस लेई गै देओ, साढ़ी एह् डिमांड जेह्ड़ी ऐ उसी पूरी गै करो। ते मैं आखगा कि माता पिता जेह्ड़े न ओह् हमेशा बच्चे दे लेई जींदे न, लेकिन बच्चें बी अपना कर्तव्य जेह्ड़ा उसी समझना चाहिदा ऐ। अज्ज बेहतरीन तरीके दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दे बिच नमें नमें सनेह और मजबूत सनेह देआ करदे न शशि पाल सरपंच जी। शशि पाल जी, अज्ज तुंदे कन्नै मिलियै ना इक पिछले दिनें सोशल मीडिया दे उप्पर असें इक घटना दिक्खी और बड़ा दिल जेह्ड़ा दुखी होआ, बड़ा दिल दुखी होआ कि इंसानियत दी अधूरी मानसिकता दिक्खी। और तुसें बी दिक्खेआ होना कि मते सारे इसलै साढ़े डोगरी प्रेमी और डुग्गर प्रदेश दे साढ़े डोगरी बसनीक और देश भर थमां साढ़े जेह्ड़े लोक इसलै दिक्खा करदे न, मैं उ'नेंगी सनाना चाहगा कि सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै पिछले दिनें इक घटना दिक्खी और उस घटना गी दिक्खियै मन गी बड़ी ठेस पुज्जी कि परमात्मा ने असेंगी इंसान बनाइयै धरती दे उप्पर भेजेआ, क्या साढ़ी मानसिकता, साढ़ी सोच, साढ़ी आत्मा जेह्ड़ी ऐ ओह् इंसानी रेही? इक घटना कुसै ग्रां दी, जिस ग्रां दे बिच इक ट्रक दे उप्पर लद्दियै सेबें दा भरोए दा ट्रक जा करदा हा, सेब दा भरोए दा ट्रक जा करदा हा और ओह् ट्रक पलटी गेआ, अनबैलेंस होई गेआ, ओह् ट्रक पलटी गेआ। और ओह्दे जेह्ड़े ड्राइवर कंडक्टर हे, उ'नेंगी काफी सारियां जेह्ड़ियां, शशिपाल जी, तुसें बी दिक्खेआ होना, बिल्कुल दिक्खेआ। काफी सारियां जेह्ड़ियां हियां चोटां आई दियां हां, काफी सारियां लग्गी दियां हां, लेकिन उ'नें ड्राइवर कंडक्टर गी कुसै ने नेईं दिक्खेआ। उत्थै हजारां दी तादाद दे बिच लोक किट्ठे होए, उ'नेंगी कुसै ने नेईं दिक्खेआ। सारें दी सोच जेह्ड़ी ही, उ'नें सेब दी पेटियें आह्ले पासै लग्गी पेई। सारे जने कुसै इक चुक्की, कुसै दो चुक्कियां, कुसै मूंढे चुक्कियां, कुसै पिट्ठी चुक्कियां, सारे सेबें गी गै चुक्कियै दौड़े पेई गे। लेकिन ओह् जेह्ड़े ड्राइवर और कंडक्टर हे, ओह् उत्थै रोड दे उप्पर, ओह् सड़क दे उप्पर तड़फा करदे हे। उं'दे आह्ले पासै कुसै ने ध्यान नेईं दित्ता। क्या साढ़ी एह् सोच ऐ? क्या एह् साढ़ा इंसानी जीवन दा स्वरूप ऐ, जां साढ़ी एह् अधूरी मानसिकता ऐ? क्या अस अपना कर्तव्य पूरा करा करने आं? ऐसी शख्सियतें कोला दा असें इक प्रेरणा लैनी चाहिदी ऐ, कि जिनें अपने सुख समृद्धि जेह्ड़ी ऐ, ओह् लोक हित दे बिच लाई दी ऐ। कदें बी कुसै गी कोई जरूरत होऐ ते उ'नें कदें बी अपनी सोच नेईं रक्खी। हर इक चीज अपनी जेह्ड़ी ऐ, ओह् समाज हित दे बिच लाई दी ऐ। ते उस वीडियो गी दिक्खियै अज्ज दिलै दी ठेस जेह्ड़ी ऐ, तुं'दे कन्नै सांझी करा करदा ऐ। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। शशिपाल जी, तुसें बी ओह् वीडियो दिक्खेआ होना। बिल्कुल, बिल्कुल दिक्खेआ। उत्थै उसी वीडियो दिक्खियै पता लगदा कि इंसानियत बिल्कुल मुक्की चुकी। ओह्दे पर में कमेंट्स बी कीता हा इक, कि सुनेआ हा कि मुर्दे परा कफन तुआरदे न। क्या बात। ओह् मतलब में कमेंट्स लेआ, एह् इत्थै अज्ज पता लग्गेआ कि मुर्दे परा बी कफन तुआरा दे न लोक। मतलब इक बंदा मरा दा बचैरा, उसी दवा दारू करनी, पट्टी करनी ओह्दी, ओह्दा मतलब मटीरियल चुक्की लेआ ऐ। ओह् केह् फायदा उस सेब खाने दा? क्या बात है। ओह् जैह्र कोला बी उप्पर ऐ। दोस्तो, कुसै दा खून ऐ। दोस्तो और मित्रो, ऐसी सोच, एह् मेरे भारत दी सोच नेईं ऐ। मेरा भारत जेह्ड़ा ऐ, एह् ऋषि मुनियें दी तपस्थली ऐ। मेरा भारत जेह्ड़ा ऐ, विश्व गुरु ऐ, एह् विश्व गुरु दी सोच नेईं ऐ। ऐसी सोच, ऐसी मानसिकता, ऐसी अधूरी मानसिकता गी जेह्ड़ा ऐ, मेरा देश कदें बी स्वीकार नेईं करग। ऐसे ऐसे समाज सेवक कदें बी स्वीकार नेईं करङन कि सड़क दे उप्पर इक इंसान तड़फा करदा ऐ, इंसानियत तड़फा करदी ऐ और इंसानियत तार तार होआ करदी ऐ। कमेंट दे माध्यम दे कन्नै में सारे जिन्ने बी साढ़े दर्शक जेह्ड़े न और दिक्खा करदे न, ओह् तीर वांगू केह् आखदे, कमेंट जेह्ड़े न उ'नें लोकें तक दा पुज्जने चाहिदे न। में सारे दर्शकें गी आह्वान करगा कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें तीर आह्ला लेखा कमेंट जेह्ड़े न उ'नें लोकें गी, जिनें लोकें ऐसा कृत कम्म कीता, उं'दे ताईं पुज्जने चाहिदे न कि ऐसा कार्य कदें बी नेईं होवै जेह्दे कन्नै साढ़ा गंदा दृश्य जेह्ड़ा ऐ, साढ़ी गंदी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् लोकें गी लब्भै। अस इंसान ऐ, असें इंसान बनियै जीना चाहिदा। शशिपाल सरपंच होरें बड़ा बेहतरीन आखेआ कि मुर्दे दे उप्परा दा कफन तकरा दा उतारे जा करदे हे, ऐसा लग्गा करदा हा ओह् दृश्य। बहुत ही निंदनीय दृश्य हा ओह्, जिसी दिक्खेआ और दिक्खियै बहुत ज्यादा ठेस लग्गी शशिपाल सरपंच होरें गी और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे हर इक मैंबर गी। ते दोस्तो और शशिपाल सरपंच जी, मता सारा समां होई गेआ कि अज्ज गल्ल कत्थ करदे, साढ़ा ते मन करा करदा कि इस्सै तरीके दे कन्नै निरंतर एह् गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् सारी रात चलदी र'वै, लेकिन ऐसा संभव नेईं होई सकदा, क्योंकि समें दी कदर करना जेह्ड़ा ऐ ओह् इंसान दी सफलता दा इक बड़ा बड्डा मार्ग ऐ। अगर अस सफलता दे कन्नै अपना कम्म करना चाह्न्ने आं ते असें समें दी कदर करनी लोड़चदी ऐ। ते साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् 1 घैंटे दा होंदा ऐ, लेकिन इसलै समां 1 घैंटे कोला उप्पर होने आह्ला ऐ। ते में हून दो सवाल शशिपाल सरपंच हुंदे कन्नै करने न, ते ओह्दे बाद अपने सारे दर्शकें कोला दा, अपने सारे डोगरी प्रेमियें कोला जेह्ड़ी ऐ इजाजत लैनी ऐ। ते शशिपाल जी, आखिरी दे बिच जेह्ड़े दो सवाल तुंदे कन्नै असें करने न, बड़े गै मुक्ख सवाल न। उंदे बिच पैह्ला सवाल कि शशिपाल सरपंच होर सपुत्तर श्री ताराचंद जी, अज्ज अगर अस तुंदे पिता जी दी गल्ल करचै ते तुंदे पिता जी बी इक बड़े बड्डे समाज सेवक, जिनें मां बोली डोगरी गी बचपन थमां गै जेह्ड़ी ऐ तवज्जो दित्ती, मता सारा प्रचार कीता, बोली बी और लोकें गी बी प्रोत्साहित कीता और घर घर डोगरी गी बोलने गितै लोकें गी जेह्ड़ा प्रेरित कीता। और अज्ज उंदे गै नक्शे कदम दे उप्पर शशिपाल जी बी जेह्ड़े न मां बोली डोगरी दे लेई अपनी पूरी सेवा देआ करदे न। शशिपाल जी, तुस डोगरी बोला करदे ओ, लोकें गी प्रेरित करा करदे ओ, लेकिन अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न डोगरी कोला दा छिंडा रखदे न, डोगरी कोला दा आपूं ते पिच्छे रौंह्दे, डोगरी बोलने कोला दा शर्म करदे और अपने बच्चें गी बी डोगरी कोला दा पिच्छे रखदे न। केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस ऐसे लोकें गी, और डुग्गर प्रदेश गी केह् सनेहा देना चांह्दे ओ मां बोली डोगरी दे लेई? शशिपाल जी। में ते चाह्न्नां कि भाई, अस ते आपें बी घर बी डोगरी बोलने, ज्वाइंट फैमिली ऐ साढ़ी, ते बच्चे बी डोगरी बोलदे, स्कूल जाइयै हिंदी बोलदे होन, पता निं, लेकिन घर अस जो बी गल्लबात करने, डोगरी गै करने। डोगरी इक साढ़ी घरेलू भाशा ऐ, पूरा बंदा समझाई सकदा, समझी सकदा पूरी। जरूरी गै हिंदी बोलियै जां इंग्लिश बोलियै जां, मतलब, डोगरी बोलनी चाहिदी, ओह्दे कन्नै अपने पूरी बंदा गल्ल कत्थ पूरी समझाई सकदा अपने घर बाह्र। इसी गै प्रायोरिटी देनी चाहिदी ऐ। क्या बात ऐ। ते बड़ा गै बेहतरीन सनेहा और मजबूत सनेहा दित्ता कि दिक्खो, में मते बारी शशिपाल जी एह् गल्ल आखी कि साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध नेईं। अस आखने आं कि मतियां भाशां सिक्खो, बक्ख-बक्ख प्रांतें दियां भाशां सिक्खो। हिंदी ते साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, ओह् ते साढ़े लेई सम्मान दा सबब ऐ, लेकिन मां बोली डोगरी साढ़ी मां ऐ। एह् साढ़े घरै थमां शुरू होंदी ऐ, साढ़े मां प्यो दी देन ऐ, साढ़े दादा दादी दी देन ऐ, और सदियें थमां दा साढ़े जेह्ड़े न बजुर्ग जेह्ड़े न, एह् असेंगी इक विरासत दिंदे आए न मां बोली डोगरी। ते इसी असें बोलना लोड़चदा ऐ, और डोगरी बोलने कन्नै साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान जेह्ड़ा ऐ, ओह् बधदा ऐ। ते बेहतरीन सनेहा दित्ता ऐ, और में आखगा कि इसी सनेह गी घर घर पजाने गितै ज्यादा कोला ज्यादा इक सनेहा कार्यक्रम गी तुस शेयर करो, लाइक करो और कमेंट करो, और ताकि शशिपाल सरपंच जी दा जेह्ड़ा इक इक सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे घर घर जा और इक नमीं चेतना, नमीं सोच जेह्ड़ी ऐ, ओह् समाज हित दे बिच आवै, देश हित दे बिच आवै, राष्ट्र हित दे बिच आवै। बेहतरीन। शशिपाल जी, हुन कार्यक्रम दा आखिरी सवाल जेह्ड़ा कि अस तुं'दे कन्नै करन लगे आं, ओह्दे बिच अस पुच्छना चाह्न्ने आं कि अज्ज 74वां भाग जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै करा करने आं, अज्ज तकरा दा 73 भाग अस डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै करी चुके आं, जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा ऐ। उ'नेंगी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा प्रयास, उं'दे जीवन दी मेहनत, संघर्ष जेह्ड़ी ऐ, अपने दर्शकें कन्नै सांझी करने आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? जरूर अपने अक्खर पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई लिखो। बहुत बढ़िया, बहुत अच्छा प्रोग्राम ऐ जी। एह् सारे तुं'दे सारे लोकें वास्तै ऐ, की के एह्दे बारे बंदा अपने बारे च दसदा भई कि'यां बंदा पुज्जेआ जां केह् करना चाहिदा। में ते एह् गल्ल बात पिच्छे रेही बिच, में सनाना चाह्न्नां कि जित्थै अज्ज में बाल नगर बैठे दा हा, उत्थै में ध्याड़ियां ला दियां। क्या बात। साइल एरिया कंजर्वेशन दे डिपार्टमेंट होंदा हा, कूह्लां बनाई दियां। अज्ज उत्थै बैठा, में अपने बंदे जेह्ड़े कम्म करदे 10-15 मेरे कोल, उ'नें बी सनाना भई इत्थै अज्ज बैठे दे, इत्थै कम्म कीते दा। इ'यै कि मतलब अपने जीवन दे बारे च बंदे दस्सन ते सारे लोक कम्म करन। ते इ'यै संदेश ऐ कि भाई बहुत अच्छा प्रोग्राम ऐ डोगरी जेह्ड़ा अपना सारे लोकें बारे च दस्सा दे। क्या बात है, क्या बात है। दिक्खो, सच्चाई दी इक जींदी जागदी मिसाल जेह्ड़ी ऐ तुं'दे समक्ष बैठी दी ऐ, जि'नें सनाया कि अपने आप गी मजबूत करने गितै ध्याड़ियां बी लाइयां, कूह्लां बी बनाइयां, नैह्रां बी बनाइयां, घरें बी ध्याड़ियां लाइयां, कदें इस चीज दी शर्म नेईं कीती। दिन रात हत्थ ठुरी जंदे हे, कोरे दे कन्नै ठुरी जंदे हे बचपन दे बिच, लेकिन सब्जियै दी गंढ सिरै दे उप्पर चुक्कियै सब्जी बेचने गितै कदें शर्म नेईं कीती। ऐसी सोच ने गै अज्ज साढ़े देश गी बी मजबूत कीते दा ऐ, क्योंकि साढ़ा आखदे ना कि जय जवान जय किसान दा नारा जेह्ड़ा ऐ, साढ़े देश दा इक बड़ा पराना नारा ऐ, जेह्दी बदौलत गै साढ़ा देश जेह्ड़ा ऐ सशक्त, मजबूत होआ करदा ऐ। और इसलै पूरे विश्व दे बिच इक बड़ा बड्डा रुतबा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े भारत वर्ष दा ऐ। शशिपाल जी दी जिसलै जंदे जंदे इक बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् में तुसें गी देना चाह्न्नां कि एह् शशिपाल हुन इक ऐसी शख्सियत न कि जिंदे कोल अज्ज सुख समृद्धि जेह्ड़ी ऐ, सब कुछ ऐ, बड़ी मेहनत दे कन्नै हासल कीते दा ऐ, लेकिन कुसै दी परेशानी दे बिच जेह्ड़ा न, अपने आप गी परेशान समझदे न। अगर कोई परेशान होंदा ऐ ते समझदे न कि एह् परेशानी मेरी ऐ, ओह्दी परेशानी गी हल करने गितै दिन रात इक करी दिंदे न। और अज्ज में सारें गी आखना चाह्न्नां कि इं'दे कोल जो बी कुछ ऐ, अगर कोई गड्डी ऐ, इं'दे कोल अगर ट्रैक्टर्स न, इं'दे कोल ट्रालीज न, अगर कुसै गी जरूरत पौंदी ऐ, केईं बारी साढ़े जिसलै ग्रां दे बिच कुसै दी कोई मौत होई जंदी ऐ, कोई जेह्ड़ा ऐ इस संसार गी छड्डियै चली जंदा ऐ, ते उत्थै जेह्ड़ा ऐ साढ़े ट्रैक्टरें दे उप्पर जेह्ड़ी ऐ लकड़ी, बालन इत्यादि जेह्ड़ा ऐ ओह् शमशान घाट तक्कर पजाया जंदा। और केईं जगहें ते में आखगा कि उस मृत शरीर गी बी जेह्ड़ा ऐ उत्थै तक पजाने दे बिच ट्रैक्टर ट्राली दा जेह्ड़ा ऐ ओह् उपयोग कीता जंदा ऐ। ते शशि पाल जी ने अज्ज तकरा दा किसे किस्म दा ओह्दे बिच जेह्ड़ा ऐ फेयर नहीं रखेआ, किसे किस्म दा कराया नहीं रखेआ। और में सनेहा देना चाहना कि कुतै बी जेह्ड़ियां काम्बल डंगा दे कन्नै लगदियां पंचायतां जां जिले उधमपुर तकरा दा ऐसा सहयोग अगर कुसै गी कुतै बी चाहिदा होऐ ते ओह् शशि पाल सरपंच हुंदे कन्नै जरूर जेह्ड़ा ऐ राबता साधी सकदे न। अगर कुसै गी कुसै बी ग्रां दे बिच कदें कोई ऐसी परेशानी बनदी ऐ ते ओह् इंदे कन्नै संपर्क साधी सकदे न। बेहतरीन तरीके दी शख्सियत न शशि पाल सरपंच जी। और में पैह्ले बी आखेआ हा कि साढ़े लेई बी मार्गदर्शक न, मता कुछ असेंगी बी इंदे कोला दा सिक्खने गितै मिलदा ऐ। ते शशि भैया जी, में आखदा हा कि कार्यक्रम खत्म करने दा मन नहीं करा करदा, क्योंकि अज्ज तुंदे कन्नै कार्यक्रम करदे होई मिगी बी बड़ा गर्व, बड़ा हर्ष मसूस होआ करदा। लेकिन हून समां ऐ कि कार्यक्रम दे बिच इजाजत लैनी ऐ, ते इ'नें अक्खरें दे कन्नै गै हून इस भाग 74 दे बिच में सारे डुग्गर प्रदेश दे अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा लैगा इजाजत। अगले भाग 75 दे बिच, जेह्ड़ा भाग साढ़ा 75 होना, क्योंकि ओह् इक बड़ा गै बड्डा, बड़ा बड्डा साढ़े लेई इक उपलब्धि आह्ला भाग ऐ, जिसी अस आखी सकने आं कि साढ़े लेई अमृत सनेहा लेइयै आवा करदा ऐ, अमृत सनेहा, अमृत भाग लेइयै आवा करदा ऐ, 75वां भाग। उस भाग दे बिच इक बेहतरीन शख्सियत, जिसने डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी बी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होग, उंदे जीवन दा जेह्ड़ा संघर्ष, उंदे जीवन दी मेहनत, उंदे जीवन दा परिश्रम तुंदे कन्नै सांझा करने गितै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और सरपंच समाज सेवक शशि पाल शर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।